रानीपुर रिपोर्टर मदद अली सोलंकी रानीपुर लग गडेजी जी रहवासण कलसूम दस्ती अल निसा वेलफेयर फाउंडेशन पाकिस्तान जी ऑफिस रानीपुर ते पहुंची वई। गडेजी जी रहवासण कलसूम दस्ती अल निसा वेलफेयर फाउंडेशन पाकिस्तान जे चेयरपर्सन मैडम शाहिदा बहलार के पंहिंजे मुड़ुस परियल जी नाजायज़ इनखिलाफ़ ॿुधाईंदे ॿुधायो त मुंहिंजी शादी खे 3 साल गुज़री विया आहिनि। मुंहिंजो मुड़ुस नशो कंदड़ मवाली आहे जेको मुसलसल 3 सालनि खां मूं ते तशद्दुद कंदो रहे थो। केतिराई दफ़ा मारकुट करे घर मां कढी छॾींदो आहे ऐं हाणे घर में लोफर माण्हू वठी अचे थो ऐं ग़लति कमु करण जे लाइ ज़ोर भरे रहियो आहे। इनकार करण ते मूंखे मारकुट करे मौतमार धमकियूं ॾेई रहियो आहे। जंहिं ते मां अल निसा वेलफेयर फाउंडेशन पाकिस्तान जी ऑफिस पहुती आहियां। मूं SSP खैरपुर SHO रानीपुर ऐं तमामु इंसानियत सां दर्द रखंदड़ तंज़ीमुनि खे अपील थी करियां त मूंखे हिन नशाई मुड़ुस खां तलाक ॾियारे मूंसां इंसाफ़ कयो वञे। नाज़रीन, अॼु असां वटि अची आई आहे गडेजी खां कलसूम दस्ती। हिन धीअ चवणु आहे त मुंहिंजी शादी खे 3 साल थिया आहिनि ऐं हिन जो घरवारो हिनखे मारकुट कंदो। हाणे हीअ पंहिंजे घरवारे सां नथी रहणु चाहे। अचो त हिन धीअ खां पुछूं था त मसइलो छा आहे। असां वधी तव्हांजो नालो छा आहे? कलसूम। कलसूम तव्हांजो नालो आहे। तव्हांजे घरवारे जो नालो छा आहे? परियल नालो अथसि। तव्हांजी ज़ात दस्ती आहे। तव्हांजी शादीअ घणो टाइम थियो आहे? 3 साल थी विया आहिनि। अच्छा, ऐं 3 सालनि में तव्हांजो घरवारो घणा ॾींहं तव्हां सां सही हलियो आहे? बसि मूंसां सही न हलियो आहे। हाणे मारींदो, राति ॾींहुं नाजाइज़ कंदो, मारींदो। अच्छा, हा सही। मां पंहिंजो आज़ादु थी थियणु चाहियां। तव्हां तलाक वठणु था चाहियो? तलाक वठणु चाहियां। अच्छा, तव्हांजो घरवारो तव्हां छा चवंदो जेॾी महिल जो तव्हां हुनजे घर में हुयो तव्हांखे मारकुट कंदो हो? बसि मारींदो। हुन ॻाल्हि त बसि तूं माना मोबाइल ते ॻाल्हाए थी, मोबाइल ते ईअं थी करे मां चयो कंहिंसां मां मोबाइल ते ॻाल्हायां थी। तूं मूंखे मोबाइल ॾिठी आहे छा? उतां मारींदो। जे माइनि सां बि न ॻाल्हाए, ॿारनि सां बि न ॻाल्हाए। मां चयो छो न ॻाल्हाए? जॾहिं मां हिते शादी करे आई। अच्छा, तव्हांखे ॿी ॻाल्हि लॻो पई त तव्हांजो घरवारो नशे जी हालत में ॿाहिरियां माण्हू माण्हू वठींदो, उहो बि वठींदो। चवंदी तूं हाणे हिन सां वेह, हिन सां कचहरी कर। मां चवंदीमांसि मां छो कयां न? सही। मूंखे मारींदो, ॿारनि सां ॿधी मारींदो, ॿाहिरि सां वरी तव्हांखे मारींदो, बाहूं ॿधंदो। उहो बि तव्हां ज़ुल्म बर्दाश्त